12 फरवरी 1804 की सुबह इमैनुअल कांट की वफात हो गई। उसकी उम्र 79 बरस थी। उसने अपनी पूरी जिंदगी एक ही शहर में गुजारी थी। उसने शादी नहीं की, उसके कोई बच्चे नहीं थे, उसने कभी कोई सियासी ओहदा नहीं संभाला, ना फौज की क़यादत की, ना दौलत जमा की। दुनियावी पैमानों से देखा जाए तो उसकी जिंदगी नहायत महदूद थी, और फिर भी उसकी वफात की खबर पूरे यूरोप में सदमे की लहर की तरह फैल गई। 28 फरवरी को होने वाले जनाजे में हजारों लोग शरीक हुए। कोनिग्सबर्ग की इल्मी बरादरी बड़ी तादाद में मौजूद थी। उनके साथ शहरी हुक्काम, फौजी अफसरान, तुलबा और आम लोग भी, जो शायद उसके फ़लसफ़े को बयान ना कर सकते थे, मगर ये ज़रूर समझते थे कि कुछ नहायत अहम चीज़ खो गई है। बाद के बरसों में उसकी आरामगाह पर एक यादगार तामीर की गई, जिस पर क्रिटिक ऑफ प्रैक्टिकल रीज़न के वो अल्फाज कुंदा किए गए जो उसकी पहचान बन गए थे। मेरे ऊपर सितारों भरा आसमान और मेरे अंदर इखलाकी कानून। वो इंसान जो कभी अपने शहर से बाहर ना गया, उसने दुनिया को फतह कर लिया, ताकत या दौलत से नहीं, बल्कि ख्यालात के ज़रिए, इल्म के ज़रिए। ऐसे ख्यालात के ज़रिए जो आने वाली सदियों तक फ़लसफ़े, सियासत, मज़हब और साइंस को नई शक्ल देते रहे। इमैनुअल कांट जा चुका था, मगर जो इनकलाब उसने शुरू किया था वो अभी आगाज़ ही में था। कांट की मौत के एक अशरे के अंदर अंदर यूरोप का फ़लसफ़ियाना मंजरनामा बदल चुका था। एक नई नस्ल जो क्रिटिक्स पर परवान चढ़ी थी, कांट के ख्यालात को ऐसी सिमतों में ले जा रही थी जिनकी शायद इसने खुद तवक्को नहीं की थी, या जिनसे शायद वो खुद भी मुत्तफिक ना होता। जिस तहरीक को बाद में जर्मन आइडियलिज्म कहा गया, वो बराह रास्त कांटी फ़लसफ़े से जन्म लेती है। सबसे पहले योहान गॉटलिब फिशे, वो कांट के सबसे पुरजोश पैरोकारों में से एक था, और उसकी इब्तदाई तहरीरें इतनी कांटी थीं कि बाज़ क़ारीन ने समझा कि शायद खुद उस्ताद ने ही इन्हें लिखा है। मगर फिशे जल्द ही कांट के निज़ाम में एक बात से मुतमईन ना रहा। अगर शय बज़ाते खुद, यानी वो दुनिया जो हमारे तजर्बे से आज़ाद है, वाकई नाकाबिले मार्फत है, तो फिर हम क्यों माने कि वो मौजूद भी है। फिशे ने इस तस्वर को बिल्कुल ख़त्म करने की तजवीज़ दी। इसके मुताबिक तमाम हकीकत आखिरकार खुद ही सेल्फ की सरगर्मी का नतीजा है। दुनिया हमें दी नहीं जाती, हम खुद इसे तख्लीक करते हैं। फ्रेडरिक विलियम योसेफ शेलिंग ने एक मुख्तलिफ रास्ता इख्तियार किया। वो इलाहियात में तरबियत याफ्ता था और फितरत से गहरी दिलचस्पी रखता था। शेलिंग ने कांट के फ़लसफ़े की ज़ाती यानी सब्जेक्टिव और मौरूज़ी यानी ऑब्जेक्टिव पहलुओं को दोबारा जोड़ने की कोशिश की। इसने फितरत का एक ऐसा फ़लसफ़ा पेश किया जिसमें मादी दुनिया को मुर्दा मादा नहीं समझा गया, बल्कि एक अंदरूनी रूहानी हकीकत का ज़ाहिरी इजहार करार दिया गया। इसके नज़दीक इल्म की बुलंद तरीन शक्ल साइंस नहीं बल्कि फ़न था, क्योंकि सिर्फ फ़न ही मौजू और मौरूज़ के वहदत को पूरी तरह ज़ाहिर कर सकता है। और फिर जॉर्ज विलियम फ्रेडरिक हेगल आया, जो कांट के बाद आने वाले मुफक्रीन में सबसे अजीम और सबसे ज़्यादा मुतनाज़ा था। हेगल ने कांट के फ़िक्री ढांचे को कबूल किया, मगर उसके हदूद को रद्द कर दिया। जहाँ कांट ने अक्ल के इल्म की वाज़े सरहदें खींची थीं, वहाँ हेगल ने ऐलान किया कि अक्ल की कोई सरहद नहीं। हेगल के मुताबिक हकीकत अपनी असल में अक्ली है, और दुनिया की तारीख़ रूह की तदरीजी खुद आगाही का अमल है, जो तज़ाद और तरकीब के ज़रिए मुतल्लक इल्म की तरफ बढ़ती है। ये एक निहायत जुर्रतमंदाना तसव्वुर था, और कांट, जिसने अपनी पूरी ज़िंदगी ऐसी ही माबाद अलतबियई हद से तजावज़ करने के ख़िलाफ़ ख़बरदार किया था, ग़ालिबन इससे मुत्तफ़िक ना होता। इसके बावजूद हेगल भी कांट ही का जवाब दे रहा था, कांट के अंदर से सोच रहा था, और इस फ़िक्री फ्रेमवर्क से निकल नहीं सकता था जो कोनिग्सबर्ग के उस प्रोफेसर ने कायम किया था। 19वीं सदी का हर जर्मन फ़लसफ़ी किसी न किसी सूरत में कांट की सोच से मुतासिर ज़रूर था, चाहे वो इसका शागिर्द हो या नाक़िद।
کانٹ کا اثر صرف جامعات تک محدود نہیں رہا۔ اس کی وفات کے بعد آنے والی دہائیوں میں رومانوی شاعروں اور فنکاروں نے اس کے خیالات سے گہرا اثر لیا، خاص طور پر تیسری کرٹیک سے، جس میں خوبصورتی، تخلیقی صلاحیت اور تخیل کی قوت کا تجزیہ کیا گیا تھا۔ فریڈرک شلر نے کانٹ کے جمالیاتی نظریات سے متاثر ہو کر فلسفیانہ خطوط لکھے۔ سیمیول ٹیلر کولرج نے کانٹی خیالات کو انگلینڈ پہنچایا، جہاں انہوں نے ادبی مفکرین کی ایک پوری نسل کو متاثر کیا۔ کانٹ کا اخلاقی فلسفہ اس نظریے کی بنیاد بنا جسے آج فرضی اخلاقیات یا ڈی آنٹولوجیکل ایتھکس کہا جاتا ہے، یعنی وہ تصور کہ اخلاقیات کا تعلق نتائج سے نہیں بلکہ فرض اور اصول سے ہے۔ اخلاقیات کی فطرت پر ہونے والی ہر بات کی بحث کو قطعی اخلاقی حکم اور اس کے نتائج سے ضرور نمٹنا پڑا ہے۔ اس کا سیاسی فلسفہ، جس میں فرد کے حقوق، آئینی حکومت اور دائمی امن کے امکان پر زور دیا گیا، اس لبرل روایت میں شامل ہوا جس نے اگلی صدی میں پورے یورپی سیاست کو نئی شکل دی۔ 1848 کے انقلابات، قومی خود ارادیت کی تحریکیں اور جمہوری طرز حکومت کا بتدریج پھیلاؤ، یہ سب شعوری یا غیر شعوری طور پر ان خیالات سے متاثر تھے جنہیں کانٹ نے پیش کیا تھا۔ 19ویں صدی کے وسط تک ہیگل اور اس کے پیروکاروں کی قیاسی زیادتیوں سے تنگ آ کر فلسفیوں میں ایک نعرہ ابھرا، واپس کانٹ کی طرف۔ اس سے جنم لینے والی نیو کانٹین تحریک نے دہائیوں تک جرمن فلسفے پر غلبہ رکھا۔ اس تحریک نے علمیات کی اہمیت، مابعد الطبیعیات کے حدود اور اس تنقیدی طریقے پر زور دیا جس کی بنیاد کانٹ نے رکھی تھی۔ لیکن کانٹ کا اثر فلسفے کے شعبوں تک محدود نہیں رہا۔ اس کے خیالات نے اس دنیا کو بھی شکل دی جس میں ہم آج رہتے ہیں۔ اگر آپ نیو یارک میں اقوام متحدہ کے صدر دفتر میں داخل ہوں تو اقتدار کے ایوان میں آپ کو ایک ایسا تصور کندہ ملے گا جسے ایمینول کانٹ نے 2 صدیوں سے زیادہ پہلے واضح کیا تھا: انسانی وقار۔ 1948 میں منظور ہونے والا عالمی اعلامیہ حقوق انسانی اس اصول پر قائم ہے کہ تمام انسان وقار کے لحاظ سے آزاد اور برابر پیدا ہوتے ہیں۔ یہ کوئی سائنسی دعویٰ نہیں جسے تجربے سے ثابت کیا جا سکے، یہ ایک اخلاقی عہد ہے۔ یہ فیصلہ کہ ہر انسان کو ایک ایسی فطری قدر کا حامل سمجھا جائے جو اس سے چھینی نہیں جا سکتی۔ یہ زبان صاف طور پر کانٹ کے قطعی اخلاقی حکم کی بازگشت ہے۔ انسانیت کو اپنی ذات میں بھی اور دوسروں میں بھی ہمیشہ بطور مقصد سمجھو، محض بطور ذریعہ نہیں۔ بین الاقوامی تعاون کے وہ ادارے جو 2 عالمی جنگوں کی تباہی کے بعد وجود میں آئے، لیگ آف نیشنز، اقوام متحدہ، یورپین یونین، سب ایک اور کانٹی تصور کی عکاسی کرتے ہیں۔ 1795 میں کانٹ نے ایک مختصر تحریر شائع کی جس کا عنوان تھا دائمی امن کی طرف، جس میں اس نے قوموں کے درمیان پائیدار امن کے شرائط بیان کیے۔ اس نے آزاد ریاستوں کی ایک وفاق کی تجویز دی جو آج ایک دوسروں کی خود مختاری کا احترام کرتے ہوئے جنگ کو روکنے کے لیے باہم تعاون کریں۔ یہ تصور اس وقت یوٹوپیائی لگتا تھا، مگر آج دنیا کے اندر لوگ اس پر جدوجہد کرتے ہوئے دکھائی دیتے ہیں۔ کانٹ کی وہ تمیز جو اس نے ظاہری دنیا اور باطنی حقیقت کے درمیان قائم کی، یعنی دنیا جیسی ہم اسے تجربہ کرتے ہیں اور دنیا جیسی وہ بذات خود ہو سکتی ہے، آج بھی لبرل خیالات میں ہمارے علم کی حدود کے بارے میں سوچ کو شکل دیتی ہے۔ وہ فلسفی جو اس بات میں فرق کرتے ہیں کہ ہم کیا جان سکتے ہیں اور کن چیزوں پر ہم صرف ایمان رکھ سکتے ہیں، دراصل وہی فرق استعمال کر رہے ہوتے ہیں جسے کانٹ نے پہلی بار باقاعدہ اور مضبوط شکل دی تھی۔ یہ خیال کہ ذہن تجربے کو خود ترتیب دیتا ہے، کہ ادراک محض باہر سے آنے والے معلومات کو قبول کرنا نہیں بلکہ ایک فعال تعمیر ہے، یہ خالصتاً کانٹی تصور ہے۔ جب محققین یہ دیکھتے ہیں کہ دماغ حسی معاملات کو کیسے منظم کر کے بامعنی اشیاء اور زمروں میں بدلتا ہے، تو وہ دراصل اسی عمل کا مطالعہ کر رہے ہوتے ہیں جسے کانٹ نے ادراک کی ترکیب کہا تھا۔ لبرل اخلاقی سوچ میں بھی کانٹی انداز ہر جگہ ملتا ہے۔
जब हम खुद से पूछते हैं अगर सब लोग ऐसा करें तो क्या होगा, जब हम अपने अमल को आफाकी मेयार पर रखते हैं तो हम कांटी अंदाज में सोच रहे होते हैं। जब हम इस बात पर एतराज़ करते हैं कि हमें इस्तेमाल किया जा रहा है या धोखा दिया जा रहा है, जब हम एहतराम का मुतालबा करते हैं, जब हम चाहते हैं कि हमारी खुद मुख्तारी तस्लीम की जाए, तो हम इन्हीं असूलों का सहारा ले रहे होते हैं जिन्हें कांट ने बेमिसाल वजाहत के साथ बयान किया था। इमैनुअल कांट आज क्लीनिनग्राड में दफन है, वो रूसी शहर जो कभी कोनिग्सबर्ग कहलाता था। कांट ने हमें दिखाया कि हम महज कायनात की अशिया नहीं हैं जो बेकाबू कुव्वतों के हाथों इधर उधर धकेली जाती हो। हम फाइल भी हैं, ऐसे इंसान जो अकल रखते हैं, इंतखाब कर सकते हैं और इखलाकी जिम्मेदारी कबूल करने की सलाहियत रखते हैं। हम ये सवाल कर सकते हैं कि सच क्या है और इसे जानने की कोशिश कर सकते हैं। हम ये पूछ सकते हैं कि सही क्या है और इस पर अमल करने की कोशिश कर सकते हैं। हम ये जान सकते हैं कि खूबसूरती क्या है और इसकी कदर करना सीख सकते हैं। ये सलाहियतें हमें दूसरों से मुमताज़ करती हैं, यही हमें अपनी ज़ात और एक दूसरे के लिए ज़िम्मेदार बनाती हैं। कांट का ये कहना था कि हमारे इल्म की हदें हैं, चीज़ बजाते खुद यानी हकीकत की आखिरी माहियत हमेशा हमारी पहुंच से बाहर रहेगी। ये मेरा कहना नहीं, कांट का कहना है। मगर सबसे अहम बात ये कि कांट ने हमें ये सिखाया कि सबसे बड़े सफ़र मीलों में नहीं बल्कि सोच की गहराई में नापे जाते हैं। उम्मीद है आपने ये एपिसोड भी पसंद किया होगा। ज़रूर लाइक, सब्सक्राइब और शेयर कीजिएगा और अगली सीरीज़ में मैं कांट पर तनकीद पेश करूँगा, अपना नुक्ता नज़र पेश करूँगा। शुक्रिया।